सुमिरनिया तोहार मैया सरदा करी सुमिरनिया तोहार मैया सरदा दीनी बुद्धि विमल विचार मैया सरदा दीनी बुद्धि विमल विचार मैया सरदा करी सुमिरनिया तोहार मैया सरदा करी सुमिरनिया तोहार मैया सरदा अन्हरा के आंख दीही कोढ़ियन के काया मूर्खन के ज्ञान दीही करी मैया माया बेरी बेरी करी पुकार मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा तुलसी के तारानी कबीर सुर के तारानी कालिदास वेद व्यासे रहुए उबरानी बहुते के कहीं उठाल मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा वीणा पुस्तक हंस रहु रे सिंगारवा काटी ना धरिया दिखाई उजियारवा दीही ना दुलार प्यार धार मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा दीही बुद्धि विमल विचार मैया सरदा रख ली शरणिया में भूल के नदनिया हमनी के मात बाटे रहु रे चरनिया हमनी के मात बाटे रहु रे चरनिया रोई रोई करी लागो हार मैया सरदा करी सुमिरनिया तोहार मैया सरदा करी सुमिरनिया तोहार मैया सरदा दीनी बुद्धि विमल विचार मैया सरदा। वाह, बहुत सुंदर, बहुत अच्छा। वाह, ये पूर्व रंग अब समाप्त हो। अब आगे के तुलो अभ्यास करो लो जन सिखावल कहे कि ई नवीनतम प्रयोग हो इमे कोनो चूक ना हो जी मुनिवर जा लो जवन आज्ञा गुरुदेव। जा लो। चल चलिए सर करी सुमिरनिया वाह तोहार मैया सरदा करी प्रणाम श्रीमान श्रीमान मुनिवर। सदा स्नेही बनल रही सके आई सब आई कैसे आगमन भइल रहुआ सब हे मुनिवर रउआ नाट्य शास्त्र के रचना कैले बानी हमने के मन में एगो सवाल उठत रहे वही सवाल के जवाब खातिर हमने रउआ के लगे आयल बानी जा पूछी सभे संकोच मत करी मुनिवर नाट्य शास्त्र की उत्पत्ति कैसे भइल रहे आ एकर का उद्देश्य रहे? बहुत अच्छा प्रश्न कनी रहुआ ये प्रश्न खाली नाटके खातिर नहीं खे बल्कि जिंदगी के सार के समझावे खातिर भी बा। देखिए जब त्रेता युग में मानव लोभ काम से वशीभूत होके जब अधर्म और संघर्ष के रास्ता पर चले लागल तो इंद्र जी गईनी ब्रह्मा जी के पास आ वहां के प्रार्थना कईनी कि कोनो ऐसा माध्यम बा का जोना में दोनों होके सुनल भी जा सके और देखल भी जा सके जोना से जनता के जोना से मानव के सही रास्ता पर ले आवल जा सके मोक्ष के रास्ता पर ज्ञान के रास्ता पर अर्थ के रास्ता पर ले आवल जा सके। बाकी गुरुदेव वेद तो अपने ज्ञान के भंडार एकरा में जगत के रहस्य छुपल बा। वेद अपने आप में यह उद्देश्य के प्राप्ति खातिर पर्याप्त रहे फिर नया वेद काहे खातिर गुरुदेव? ऐसे काहे कि सभे खातिर बहुत सुलभ बा ये इतना सुलभ बा कि जे मानव बाणे
उनकरा के बहुत आसानी से धर्म के मार्ग पर, ज्ञान के मार्ग पर ले जाई जा सके। यही से ब्रह्मा जी चारों वेदन के तत्वन के मिला के ई नाट्य शास्त्र के रचना की। गुरुदेव, चारों वेदन के तत्व वो का है गुरुदेव? राम, हमार राम, हे राम, राम राम पुनि राम कही, राम राम पुनि राम, राम राम पुनि राम कही, राययुग यहू सुरधाम। आहा आहा, वाह! ई जौन पाठ सुननी हनु सभे, ई पाठ ब्रह्मा जी ऋग्वेद से लेनी और गाना के आधार बनेनी सामवेद के, यजुर्वेद से अभिनय और अथर्ववेद से रस के लेनी। चारों वेदन के तत्व के मिला के, मूल के मिला के नाट्य शास्त्र बना। गुरुदेव, तो का नाटक केवल देवता लोगन खातिर बा? ना, यह बात दानव ब्रह्मा जी से पूछल तो ब्रह्मा जी कहनी ना, नाटक नाट्य शास्त्र सभे खातिर बा। एमे तो देवता, दानव, मानव सभे के शुभ अशुभ दिखावल जा सकेला। जे दुख से पीड़ित बा, जे शोक से पीड़ित बा, ओकर शोक, ओकर दुख, ओकर पीड़ा भगावल जा सकेला। एमे तो सब रस बा, एमे शिल्प कला बा, एमे ज्ञान बा, एमे भाव बा, हर चीज बा। ऐसन कौनो ज्ञान, ऐसन कौनो विद्या नहीं खे जो नाटक में नहीं खे। अद्भुत, अद्भुत मुनिवार, अद्भुत। कुल सृष्टि के समावेश, लौकिक, हाँ अलौकिक भी, बहुधर्मी, सभी प्राणियों के भावन के प्रतिनिधि कला। वाह! सही कहनी। नाटक तो जान जाई कि हर कला के उद्गम हो, आ कह सके नहीं कि हर कला के संगम हो। गुरुदेव, नाट्य कला तो अद्भुत कला बा। ई तो इंसानन खातिर उतने जरूरी बा जितना सांस लिहल। सही बात है। बाकी गुरुदेव, तो वो हमनी के समाज एकरा के गंभीरता से काहे न लेला? कला कर्म के अनावश्यक काहे समझल जाला गुरुदेव? देखी, हमनी के तो रंग कर्मी है जा, कलाकार है जा। हमनी के कला के सेवा के धर्म हो, नीति नियंता ना है जा कि नीति नियंता के विचार करे के होई, सोचे के होई, कला के बारे में, कलाकारन के बारे में ऐसन कोनो आधार बनावे के होई, अवसर बनावे के होई। काहे कि नाटक खाली कला ना हो, बल्कि नाटक समाज के दर्पण हो, मानवता के सत्य के राह पे ले जाए वाला साधन हो। रंगमंच, रंगकर्म, जाति, धर्म, संप्रदाय, भौगोलिक क्षेत्र, भौगोलिक सीमा से परे हटके मानवता के बात करेला। ये विषमता में समता के भाव लियावेला, और ये भाव संसार के स्वर्ग बना सकेला। निसंदेह। मुनिवर, कला विहीन समाज तो पशु के समान होखेला। सही कहनी रहुआ, कला विहीन समाज पशु के समान होखेला। हम ये सोचा तानी, ये आस लगैले बैठल बानी कि कबो ना कबो ई समाज कलाकार के, कला के ओकर सही स्थिति दी, ओकर सही अधिकार दी। यही से हम एकरा के पंचम वेद कहनी है। पंचम वेद, समस्त वेद ज्ञान। जी, वैसे आई सभे हमार रंगकर्मी पुत्र लोग रउआ सभे खातिर कोनो प्रस्तुति तैयार कर बा।
आई सभी नाटक के आनंद ली सभी बैठी जी मुनिवर। बैठी सभी बैठी सभी नाटक के आनंद ली सभी। आगे बढ़े ई राष्ट्र आपन, असरा सबके पूरन हो। सृष्टि आनंद के जग में हर समय संपूर्ण हो। हर समय संपूर्ण हो, हर समय संपूर्ण हो। धरती हरदम फले फूले और ऊपर विमल आकाश हो। धरती हरदम फले फूले और ऊपर विमल आकाश हो। सज्जन रहे निर्भय हरदम और दुर्जनन के नाश हो। सज्जन रहे निर्भय हरदम और दुर्जनन के नाश हो। दुर्जनन के नाश हो, दुर्जनन के नाश हो। तो ये रहे विश्व रंग महोत्सव के अवसर पर रंगश्री के कलाकारन के द्वारा प्रस्तुत नाटक। कैमरा के पीछे जे कलाकार बड़े आजा, तू आजा, यहाँ खड़ा हो जा, बाद में जाके ओकरा के कट ऑफ करिगा। ये लोग कैमरा के पीछे बा, खैर उन लोग के रहे। हाँ, बाकी लोग बैठा रहे। तो बहुत बहुत धन्यवाद। रंग कर्म फले फूले बढ़े, सबके यह विचार बा, सबके यह आसरा बा। नमस्कार।